विपुल परिमाण बेआईन कफ सिरप जबत 5 जन गिरफ। पुरी मंगलाघाट बाईपास रास्ता कृषक बजार निकटर बासेली साही थाना पुलिस और स्पेशल स्क्वाड विपुल कफ सिरप को जबत कर 16,600 बोतल कफ सिरप सहित अभियुक्तों 1,60,000 टंका 7टी मोबाइल और बाइक और कार जबत करिछि पुलिस। गिरफ होइतबा 5 जन को कोर्ट चालान करा जायछि। निर्वाचन पई चेकिंग चलथिबा बेले कफ सिरप धरा पड़थिबा कहिछि पुलिस। अभियुक्त माने विभिन्न अंचल आगामी दिन में पुरी सहर को निशा मुक्त रखिबा लागि विभिन्न स्थान रे चढ़ऊ जारी रहबो बोली पुरी एसपी सूचना दैछन्ति। बिगेस्ट सीजर 16,660 बोतल कफ सिरप जोटा निशा सामग्री भाव में व्यवहार करा जाइतांता ताकू पूरी पुलिस जबत करछि। एही संक्रांत रे आमे 5 जन को गिरफ करछु जो मानकर संश्लिष्टता अच्छी जो माने ए प्रकार ए निशा कारबार रे जड़ित अछंती। तत्संगे संगे 7टी मोबाइल फोन कैश अमाउंट ऑफ 1,60,000 समस्त मोटरसाइकिल दीटा लाइट मोटर व्हीकल दीटा तत्संगे संगे मु कहली कैश 1,60,000 टंका 7टी मोबाइल जबत कराई।